जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 6 बज के 48 मिनट हो गए हे अउ मैं हा अपन जो डेली मोर रूटीन हे, ओला मैं हा खा पी डले हव, मतलब एक गिलास पानी अउ तीन ठो बादाम अउ किशमिश, है ना, बस इतने खाथंव मैं हा, ज़्यादा नहीं खा सकंव। त अब मैं हा खाना पीना के तैयारी करत हव, काबर के 9 बजे कस, 8-9 बजे कस पापा हो जाथे अउ तुंहर मामा 10 बजे जाथे, त बना लेथंव जल्दी से पहले, ओकर बाद फिर नाश्ता बनाहूँ, ताकि सब फिर ओमन सोए होथे, मन भी उठ जाही ना, हाँ, तेखर ले गरम गरम नाश्ता। त थोड़ा देर में बनाहूँ। अउ एती बर मैं सब्जी के दे काट कूट के तैयारी करत हव। लौकी के भुजिया बनाहूँ अउ मसूर अउ भिंडी के सब्जी, है ना। त चल, अब मैं काट पीट लेथंव, ओकर बाद फिर मिलथंव आप मन से जल्दी से। एती बर टमाटर, धनिया पत्ती, प्याज ले आए हवं, एमन ला काट लेथंव, है ना। एती बर कढ़ैया भी रख डाले हवं, त चला फिर अब जल्दी से काट लेथंव। तो संगवारी, प्याज बस ला भी काटे हव फोरन बर। फिलहाल पहली मैं भिंडी ला भूंजे ल चढ़ा देथंव, ओकर बाद फिर टमाटर ला काटहूँ। एती मैं सब्जी अउ एती बर दे भिंगा के रखे हव मसूर ला। तो संगवारी हो, भिंडी बहुत सारा हे ना, तो हमन ला बस तीन झन ला खट्टा खाना हे, मोला, पापा, अम्मा ला। तो एतका कन आधा भिंडी ले ले हव, आधा रख दिए हव, है ना। और बाकी दो झन बर मोला लौकी के भुंजिया बनाना पड़ी, तो मामा, परी बर और मसूर दोनों हो जाही हमर बर। तो चला, मैं गरम हो गया कढ़ैया, मैं तेल डाल देथंव। तो संगवारी हो, एती बर मैं निकाल डरे हव मेथी अउ मीठा नीम पत्ती अउ प्याज, एकर फोरन दूहूँ। तेल डाल डाले हव, तो गरम होथे। तो संगवारी हो, दे मेथी ले ली हव, एमा मैं डाल देथंव, गरम हो गए तो जब तक ये काला नहीं होही ना, तब तक नहीं डालंव, एकदम काला हो जाही ना, ओकर बाद डालहूँ, तब एकर खुशबू आथे मेथी के। तो संगवारी हो, एती बर मैं भिंडी चढ़ा दिया भूंजे बर, अब टमाटर काट लेथंव मैं। तो संगवारी हो, एती टमाटर कटा के, अउ एमा ही मैं दही मही घर के, है ना, कल के लारिस पापा स्कूल डहर ले, तो एला मैं ह फ्रिज में रख दे रहंव, तेकरे बनाहूँ सब्जी में। ओकर बाद फिर मोला लौकी ल काट के भूंजना हे। तो संगवारी हो, एती लौकी ल काट के रख लिए हव, दो ठो टमाटर रख लिए हव डाले बर। अउ एती बर का का होथे बतात हव। डब्बा ले निकाल के एमा लोटा में रख लिए हव। एती अंडा चढ़ा दिए हव, साथ में एती भिंडी भुंजात हे। एमा मैं ह सब चीज डाल डाले हव। अउ खट्टा डालहूँ, ओखर बाद फिर डपकही त मसूर ला डालहूँ, है ना। तो थोड़ा सा भुंजान देथंव। तो संगवारी हो, एती बर खट्टा सब्जी बन गे हे अउ भात भी बन गे हवय। अउ एती बर एखर भुंजिया बनात हवय लौकी। अउ एती बर मैं पोहा बनाए के तैयारी करत हव। एती पोहा धो के ले आए हव, प्याज, मिर्ची अउ मीठा नीम पत्ती, एती धनिया पत्ती, अउ एती तेल डाल लगे हव। तेल भी गरम हो गया। खवैया भी उड़े हे। तो संगवारी हो, एती पोहा बन गे, है ना। अउ एती बर मैं चाय चढ़ा दिया हूँ, काहे कि मोला पोहा के साथ चाय बहुत पसंद है एकर बर। अउ भुंजिया भी बन के हो गए है तैयार। तो मोर खाना बन के कंप्लीट हो गए हवे। अउ एती बर नाश्ता भी बन गया। अब तो खाबो नाश्ता, ओकर बाद फिर नहाबो 11-12 बजे, ओकर बाद फिर खाना खाबो। तो चला, अब बाद में मिलता आप। एती बर नाश्ता पानी पूरा तैयार हो गए हे। अब खवैया मन नहीं है, वो मन दोनों झन गए फूल टोरे बर, अम्मा ऊपर ही आही तो फिर निकालहूँ। तो संगवारी हो, अभी 9 बज के 44 मिनट हो गए, अब घर जाए के तैयारी हो। मौसम वो खराब है, देखत हस, बिहनिया पानी गिरत रहिस हवय। अब एला कहत हव, इसना मत निकल बाहिर, तब हो देख निकल गया हवय। कुछ समझावा एला संगवारी हो। ते मन के खाना पीना हो गया। काम म, काम धंधा। पापा चल दिए हवय, अब एखर टाइम आ गए हवय, तब एहू जात हवय, 10 बजे पहुँच। टाइम आ गए नहीं, टाइम हो गया। टाइम। तब जाते हैं, हमन अब घर में रहिबो, काम बुता हो गए, अब नहाए बर 11-12 बजे नहाबो, तब फिर अभी थोड़ा टाइम पास करबो, मोबाइल चलाबो या फिर अउ कुछ। तो दरवाजा ल मैं बंद कर देता हूँ। कैसे बाजत तोर गाड़ी है? खट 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 बाजत है। मैं गेट ला बंद कर देता हूँ। चला चलथन अब घर। त सूर्य ग्रहण रहिसे, त एदे माता रानी महादेव ला तोपे रहेन, अब ग्रहण ह छोड़ दे हे, अब एला उघारत हन। अइसने तोप देथे न, दरवाजा लगे रथे, त इहाँ दरवाजा लगा दे रथे, पूजा पाठ नहीं करन देवय। संगवारी हो, अभी सुबह के 10 बज गए हवय, है ना, अउ मोर खाना पीना बन गए हे, अउ खा के भी जल्दी। आज पापा खाना खा के नहीं गए हे, नाश्ता करके गए हे, काहे कि आज ओला जल्दी जाना रहिस स्कूल, तेखर लिए। अउ तुम्हार मामा भी जस्ट खाना खा के गिस हवय, तिवरा भाजी के सुखड़ी, अउ मैं मेर संतरा अंगूर खात रहेंव, है ना। त अम्मा मन का करत हे, मैं दिखात हूँ आप मन ला। अपन दोपहर के जुगाड़ बनात हे मन। संगवारी हो, एती बर एमन ह आगी ले आहे हवय अउ चना भूंजत हवय। भुंजा गे रे। दोपहर म ठटरम ठटरम चाबबो कहिके। ठलहा का करबो ना परी, टीवी देखत देखत चाप चाप के खाबो। जरत होई कती। हवा में कट जाथे रे, यहाँ से अंगरा है। नहीं हुआ है। परी के तो आज राज होगे त ठठरम ठठरम दोपहर भर, है न परी? दादी भूंजाथे त खाहूं च कहि दे। अउ आज नल नहीं खोले हवय, सब पूरा खाली पड़े हे दे। टेर टेर के नहाए ल पड़ही आज।